दोस्तों, आज मैं आपको बताऊंगा कि शादी के बाद पहले 5 साल तक पत्नी अपने पति को कैसे बुलाती है। पहला साल, जानू। दूसरा साल, ओ जी। तीसरा साल, सुनते हो। चौथा साल, सोनू के पापा। पांचवां साल, साला कित मर गया। एक बै एक छोरे की पत्नी उस छोरे तै न्यू बोली, "जानू, क्या मैं तुम्हारे सपनों में आती हूँ?" वो छोरा बोल्या, "बिल्कुल नहीं।" पत्नी बोली, "क्यों?" पड़दे वो छोरा बोल्या, "मैं हनुमान चालीसा पढ़ के सोया करूं।" झंडू घणे दिनां बाद पार्क में घूमण गया। वापस आके अपणी पत्नी तै बोल्या, "आजकाल लोग मन्नै भगवान मानण लाग्गे।" पत्नी बोली, "तन्नै क्यूकर बेरा?" पड़दे झंडू बोल्या, "आज जब मैं पार्क में घूमण गया तो लोग मन्नै देख के न्यू बोले, 'हे भगवान, तू फेर आ गया।'" एक पत्नी रोज रोज की लड़ाई झगड़े तै तंग होकै भगवान तै न्यू बोली, "हे भगवान, मेरी मदद कर, मैं इसकी रोज रोज की लड़ाई तै तंग हो ली। जै इसकी गलती सै तो इसनै ठा ले, अर जै मैं गलत सूं तो मन्नै विधवा कर दे।" एक बार झंडू अर झंडू की पत्नी किते जा रहे थे। रस्ते में एक भिखारी मिल्या अर बोल्या, "ए हुस्न की मलिका, अंधे को 5 रुपए दे दे।" झंडू अपणी पत्नी की तरफ देख के बोल्या, "दे दे, बेचारा वाकई अंधा सै।" एक पति ने अपणी पत्नी तै पूछ्या, "मेरे मरणे के बाद क्या तुम दूसरी शादी करोगी?" पत्नी बोली, "नहीं, मैं अपनी बहन के साथ रहूंगी। और आप?" पड़दे पति बोल्या, "मैं भी तेरे मरणे के बाद तेरी बहन के साथ रह लूंगा।" शादी के कुछ साल बाद पत्नी ने पति तै पूछ्या, "जब हमने शादी करी थी, तब तो आप मन्नै बड़े प्यारे प्यारे नामों तै बुलाया करो थे, जैसे मेरी रसमलाई, मेरी बर्फी, मेरी रबड़ी, ईब क्यों ना बुलाता?" पड़दे पति बोल्या, "पगली, दूध की मिठाई कितने दिन फ्रेश रहेंगी?" भाई, एक बै एक छोरी इसे छोरे गेल्या ब्याह दी। वो छोरा कति कामयाब नी था क्याहें में भी, पर उस छोरे के किल्ले बहुत घणे थे। उस किल्ल्यां के लालच में आण के नै किसे नै उसकै छोरी ब्याह दी। थोड़े दिन पाछे छोरी बीमार रहण लाग्गी अर कई दिनां में तो वा छोरी इसी होगी सूख के लाकड़ी। वा अपणे घरां गई। पड़ोसी कहण लाग्गे, "ए छोरी के के हो गया, छोरी के के हो गया?" एक जणा बोल्या, "भाई, डॉक्टर डुक्टर के दिखाओ।" फिर उन्हां के घर में तै काके ताऊआं में तै बोल्या, "अरे डॉक्टर के ले जाण की जरूरत कोन्या, इस छोरी नै तो उन किल्ल्यां तै दिखा द्यो, आपे ठीक हो जाएगी।" एक पत्नी ने बड़े प्यार तै अपणे पति तै कह्या, "मैं आपके बर्थडे के लिए एक बहुत महंगी ड्रेस ल्याई सूं।" पति बोल्या, "चलो शुक्र सै तन्नै मेरा कुछ तो ख्याल आया, ल्या किसी ड्रेस सै।" पड़दे पत्नी बोली, "5 मिनट रुक, मैं इब्बे पहर के आई।"